जय धर्मे। तो एम इन्ना धरम गही नलख नन्ते, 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 नन्ते बगड़ू पहाड़ गे मइय्याँ, यानी कि पेसरार। पेसरार जो अड्डा रई, नामी अड्डा हेको पहाड़ मइय्याँ, अदिन ती हूँ आगे करीब करीब 12 किलोमीटर और गली गुली टाइप ही रई और जंगल गही मझी नू पद्दा गही नामे हेको केरार। असन कहा लगी। तो नीन अपना परिचय तेंगा। जय धरम। एंग्है नामे हिके मंजू उराँव। धर्मेस सरना एड़पा कत्था नंबर 3 की धरम आयो। जय धरम। नीन तेंगा। होरमारिन जय धरम। एंग्है नामे हेको सबिता उराँव और एंग्है पद्दा हेको मिसाल मुड़मा। जय धरम। होरमारिन जय धर्मे। एंग्है नामे हेके पिंकी उराँव और एंग्है पद्दा हेके हापामुनी। धर्मेस शाखा नंबर 1 गही धरम आयो। जय। जय धर्मे। एंग्है नामे हिको फुलिता उराँव, पद्दा हिको पुनगी, धर्मेस गही सरना एड़पा शाखा नंबर 41 गही धरम आयो। जय। तो इन्ना एम काल कदम धरम नलख नना गे असन झंडा बदले रई। असन 3 साल ती लगातार झंडा बदला लक्कदम और अभी बदले लक्कदम। इन्ना धरम नलख ननू आलन होरमारिन बआ चाहोन कि नम्है धर्मन बचबआ गे, नम्है समाजन बचबआ गे, नम्है ख़ोंड़हान बचबआ गे, नम्है संस्कृतिन बचबआ गे, नम्है पहचान कमआ गे और पहचान नन्ता गे सरना झंडा गड़ना बहुत जरूरी। इन्ना करम शक्ति झंडा एम सात ठो गड़आ लक्कदम भितरे और चाली नू चाला आयो गही शक्ति झंडा गड़ार की प्रेरित नना लक्कदम कि नम्है धर्म बहुत महान रई के, नम्है धर्म अच्छा हिके, सदा धर्म और बहुत ही अच्छा धर्म हिको, अपना धर्मन अपना और नन्ना नन्ना धर्म गही आस्था, विश्वास, नन्ना नन्ना धर्म गही जो आलर गही एड़पा एड़पा नू नम्है एड़पा एड़पा नू केरा रहचा केरा। अदी बाद नू नन्ना नन्ना जातियर गही धर्म गही आलर से एड़पा शक्ति नन्ताना, एड़पा पूजा नन्ताना, इबड़ा सब नमन एसा लक्की रई, चूर चूर नना चिआ लक्की रई। अदिम ठीक नना गे एम लगातार और निरंतर हमेशा सरना एड़पा गही अगुवाई नू नलख नना लगदम। एम्है नलख होरमर एरम लगदर, फिर भी ई वीडियो के माध्यम से एरके और एकासे नलख मना लक्की रई, अदिन तेंगना की कोशिश ननके। और निमा गे अगर कुछ सजेस्ट चिअना रई, कुछ मैसेज चिअना रई तो जरूर जरूर तेंगके। जय धर्म। तो इन्ना धर्मेस गही नामे ननर की एम इन्ना केरार पद्दा, यानी कि लोहरदगा, बगड़ू पहाड़ गही मइय्याँ जो पेसरार थाना पड़री, आ थाना गही अंतर्गत एम केरार पद्दा हिको, आ केरार पद्दा इन्ना मिकेंदर उराँवस गही एड़पन बरचकादम और अक्कुन दव से पूजा गही शुरुआत मनो और शुरुआत मन्नन ती मुन्दभारे इस तरह से एम अक्कुन धर्मेस गही चिन्हा कमअर की, डंडा कटना गही चिन्हा कमअर की और प्राकृतिक गही जो चिन्हा कमअर की तीखिल गुन कमदम और बिल्ली जो रई आद नौ ठो दग्गी रई, लेकिन इसन साते ठो दग्गा लक्कदम, टट्टी गही कमी रई, लेकिन नौ ठो दग्गी रई। और अत्ता रई आद करम मन्ने गही शक्ति या करम बाबस गही शक्ति झंडा सात ठो जो धरती पूजा मनर की और जितना भी नम्है धार्मिक स्थान रई, उर्मी स्थान गही नामे ननर की बेहतरीन तरीका से पूजा मनो। तो एकासे पूजा मनो अदिन गे एदनू रअदन और एदना गही बाद नू एन तेंगना गही नलख नन्दन कि नम्है धर्म रक्षा सुरक्षा नना गे नमगे हर आलर गे, हर व्यक्ति गे प्रयास नन्ते रअना चाहिए। तो एकासे नना लक्कदम पूजा, एकासे प्रार्थना मना लक्की रई, एकासे झंडा गड़ी मना लक्की रई, अदिन नीम पत्तरके और नीम एरना गे और सिखना गही कोशिश ननके। नम्है धर्मन ने बचबो, नमा गे धर्म बचबाना पड़ो। इन्ना धर्म गही गुरु मल मन्ना गही चलते नम्है धर्म एड़ो बेड़ो मंजा केरा। बहुत आलर मिशन मंजर केरर, बहुत आलर हिंदू मंजर केरर, बहुत आलर सत्संग मंजर केरर, बहुत आलर मुसलमान मंजर केरर, बहुत आलर अत्याचार की एड़ो बेड़ो मंजर केरर। जय धर्म। जिया धर्म नम्है काया नुम रई, धर्म नम्है चाला नुम रई, धर्म।